में अखिलेश भाई अपन मेहरारू और मेहरारू के कुछ सहेली के साथे मेला घूमे खातिर निकलल बड़े अपना गाड़ी से। अब मेला में कचकचवा भीड़ देख के उनको मेहरारू का कहतड़ी आ कौना भाव में।
जनिया कुताई जी हरना पोपो बजाई जी केहू में जद ठक जाई जी तुहे नाराज देवी माई जी आराम अनमोल राकेश के और गुलाम लागल बा जागरण में आए हुए तमाम भक्तों से मेरा नम्र निवेदन है कि अपने सम्मान की रक्षा स्वयं करो नहीं तो कोई भी हाथ साफ कर सकता है भाई आराम अनमोल राकेश के और गुलाम लागल बा पर गुलाम लागल बा धीरे चलाव गड़िया राजा अरे ड्राइवर साहब प्रोग्राम वो देख लीजिए धीरे चलावा गड़िया राजा जाम लागल बा सगरे दशहरा के मेला में भीड़ तमाम लागल बा हो तमाम लागल बा धीरे चलाव गड़िया राजा जी नया ड्राइवर है का जी कच ब्रेक काहे मारतानी धीरे चला